Hello guys, welcome to my another video. तो आज बिल्कुल भी धुंध नहीं थी, फिर मैंने बनाई चाय। तो पति जी उठ गए थे, वो देखने लगे बाहर कितनी ठंड है, बाहर बहुत ज़्यादा ठंड थी। फिर वो अंदर चले गए, फिर उन्होंने उठाई चाय, सानू को उठाने जा रहे थे क्योंकि आज सानू उठी नहीं थी। फिर सानू भी थोड़ी देर बाद उठ गई। फिर इतने में पति जी चले गए थे नहाने, फिर उन्होंने नहा धो के लगाई थी जोत। फिर मैं भी नहा ली, नहा धो के हो गई थी रेडी। फिर इतने में आ गए थे पति जी, वे भी आ गए स्टाइल मारते मारते। फिर धूप निकल गई थी, फिर मैंने कपड़े सुखा दिए बाहर। फिर आज थी सकरात, तो मैंने सोची आज मैं बनाऊंगी हलवा, तो लेकिन इसमें पड़ गया था पानी ज़्यादा। लेकिन फिर भी मैं इसने हिलाती रही, हिलाती रही, हिलाती रही, मैं कहा हो जाएगा ठीक। फिर इसमें मैंने डाल दी ज़्यादा चीनी, फिर पानी तो ख़राब हो गया था। फिर इसमें चीनी डाल दी तो ये चिप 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 होगा, बहुत ज़्यादा चीनी डाले थे। फिर मैं डाल दी इसमें ड्राई फ्रूट, फिर ड्राई फ्रूट भी ख़राब गए क्योंकि बाद में हो गया था ये हलवा बिल्कुल पत्थर। फिर वो बिल्कुल पत्थर जैसा हलवा किसी ने खाया कोनी। फिर आ गया था इतने में पार्सल मेरा। फिर पार्सल खोल कर देखा था इसमें निकली थी फर वाली लेस। फिर मैं सानू बैठ गए थे बाहर धूप में। फिर इतने में आ गए थे पति जी, देखण लग रही थी के करण लग रही है। फिर पति जी लौट गए भीतर, फिर बोले चाय बना ले। फिर चाय भी उबल गई थी। फिर मैं चाय सानू का दूध लेके गई अंदर, तो देखा पापा बेटी लड़ाई करण लग रहे थे। फिर आ गई थी सानू, सानू देख के चाय ने भागी भागी आ जाए करे। फिर इतने में आ गया था एक और पार्सल। फिर खोला मैंने पार्सल तो उसमें निकला पर्स, पर्स तो बहुत अच्छा निकला था। फिर बैठा था मेरा देवर, बोला मम्मी बाहर जा रही है, गुस्सा की पन्नी भर लूँ के? फिर नुआ मजाक मस्ती चलता रहा। या सानू बैठ कर देखण लग रही थी अपने पापा ने। फिर शाम ने आ गई थी मम्मी। फिर सानू मम्मी ने देख के कूद ली, फिर मम्मी की गोदी में चढ़ गई, लेकिन मम्मी की गैल गई कोनी। मम्मी चली गई थी नीचे। फिर गेट पर खड़ी होकर सानू देखण लग रही थी मम्मी ने कि कित गई, कित गई, लेकिन या जान की कोशिश कर रही थी, लेकिन इस तै गया कोनी गया। फिर हो गई थी शाम। फिर मैंने सोची मम्मी पापा मना लिए जावें, सकरात है। फिर मैंने दिए पापा तै कपड़े और पापा का लिया आशीर्वाद। फिर आ गई थी मम्मी की बारी, फिर मम्मी तै भी मम्मी के कपड़े दिए और लिया आशीर्वाद। फिर मम्मी के दबान लग गई थी पैर। फिर पैर दबाती गई, दबाती गई, दबाती गई। फिर मम्मी भी बोली, दबाती रह, दबाती रह, दबाती रह। फिर इतने में आ गई थी मेरे देवर की बारी। फिर मेरा देवर बैठ गया। फिर मैंने दिए देवर तै कपड़े। फिर इसका मुंह मीठा करा, इसने पहला रुपये भीतर धरे, फिर इसने लिया आशीर्वाद। फिर मैंने दिया इसका आशीर्वाद। उसके बाद फिर सानू पहरन लग रही थी सॉक्स, इस तै पहरी कोनी गई थी, इसने आ गया गुस्सा। फिर शाम ने बनाई मैंने मैगी। पति जी ठा लाए थे अपना हुक्का। फिर रात ने करा पति जी का दूध गरम। दूध गरम करके देन गई तो देखा वे सो गए थे। फिर वे उठाए कि दूध पी लो। फिर ये मिलेंगे गाइस नेक्स्ट वीडियो में। इतना like, comment and share and subscribe कर दो।